जय। बोल सियावर रामचंद्र की जय। हे दया निधि दया करके ये कश्ती ला मोरी सजा देना, झन बूड़े मझधार म नैया, बेड़ा पार लगा देना। सीताराम कहो राधा मोहना, दीन जान के मोरी खबर लेना। आवंव प्रभु मैं तोरे शरण, भक्ति ला मोरे स्वीकार लेना। शिव पार्वती गणराज प्रभु, हनुमान जटी ला मना देना। माता पिता श्री तुलसी बाबा, श्री राधे ला संदेश बता देना। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी। दुखिया दुख लेके अउ दुखियारा, तोरे शरण मा आथे हो, तोरे शरण मा आथे हो देवा, तोरे शरण मा आथे हो। दुखिया दुख लेके अउ दुखियारा, तोरे शरण मा आथे हो, तोरे शरण मा आथे हो देवा, तोरे शरण मा आथे हो। रद्दा मा बइठे हँव आज, तैं हा के रख मोर लाज। तोरे रद्दा मा बइठे हँव आज, तैं हा के रख मोर लाज। तोला बंदाहूँ गणराज, तोला सुमिराहूँ गणराज, तोला बंदाहूँ गणराज, तोला सुमिराहूँ गणराज। महादेव गौरी के राज, दुलारू तुझी गुणगान। महादेव गौरी के राज, दुलारू तुझी गुणगान। तोला बंदाहूँ गणराज, तोला सुमिराहूँ गणराज, तोला बंदाहूँ गणराज, तोला सुमिराहूँ गणराज, तोला बंदाहूँ गणराज, तोला सुमिराहूँ गणराज, तोला बंदाहूँ गणराज, तोला सुमिराहूँ गणराज। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय, बोलिए सियावर रामचंद्र की जय, बोलिए पवन सुत हनुमान की जय, बोलिए सभा में तुलसीदास की जय। ओतक दुरिहा 300 किलोमीटर ले आप मन के ग्राम में आ हन। अब ओतका दूर ले आ हन त हमी मन ह जय बोलात हन, हमी मन जय के कहत हन। अउ आप मन ह जानो मानो हॉस्पिटल में मरीज राखत बइठे रहत हन, तइसे चुपचाप बइठे हन। तो वइसने नहीं बइठना हे दाई हो। काबर? बाबा तुलसीदास कथे कि राम नाम में आलसी अउ खाए म हुसियार, राम नाम में आलसी अउ खाए म हुसियार, अरे तुलसी कहे उस जीव को बारंबार धिक्कार, बारंबार धिक्कार। तो हमन ला ये तन ला धिक्कार नहीं कहलवाना हे। राम कथा बर अभी शुरू होवत हे आज के आयोजन हे, ये दूसरा मंडली हे। अउ अभी तो मत थको भाई, अभी मन ला चंगा रखो, काबर मन हावे चंगा त कठौती में गंगा कथे। जब तक मन चंगा नहीं होही, राम कथा समझ में नहीं आए। तो एक बार जोरदार जयकारा लगाओ, फिर पावन कथा में यात्रा करबो। बोलिए राजा रामचंद्र भगवान की, बोलिए सियावर रामचंद्र की। बहुत बहुत धन्यवाद। भगवान राम के कथा के सुनइया जम्मो महतारी, संत समाज, विद्वान, अपन गुरतुर गुरतुर बानी ले एतेक बड़े संत समाज ल सकेल बटोर के रखइया हमर भइया उद्घोषक महोदय, दूध अउ दूध अउ पानी के पानी करइया नीर क्षीर विवेकी निर्णायक गण मन ला, आप जम्मो के श्री चरण कमल में श्री राधेय मानस परिवार नवागांव चंपारण के ओर ले कोटि कोटि वंदन, कोटि कोटि वंदन, कोटि कोटि वंदन। भगवान राम के कथा आय दाई हो, जेन कथा ला ज्ञान के देवइया सरस्वती दाई हे, बुद्धि के बसइया गणपति हे, अउ हजार मुख वाला शेष हे, वो मन नीति नीति करके ये रामचरित मानस परमात्मा के गुणानुवाद नहीं कर सके। त हमर जइसे अबोध लइका, जेन हा यादव के घर में जन्म लेके आ हे, अउ यादव मन के का काम रथे? गरवा बछरू चराना। हम गरवा बछरू के चरइया आन दाई हो, कोई बहुत बड़े ज्ञानी आदमी नोहन, विद्वान आदमी नोहन, गरवा बछरू के चरइया। तो जेन रामचरित मानस में बड़े बड़े विद्वान ज्ञानी मन आज भी खोज करत हे कि ये रामचरित मानस के एक एक चौपाई में अइसन का चीज हे, जेन ला सुने ले, जेन ला गुने ले, अउ अपन जीवन में उतारे ले, जीवन जो है वो भवसागर पार हो जाथे, जो मानव जीवन में मानवता आ जाथे, एकर शोध करत हे। त हमर जइसे अबोध लइका काय परमात्मा के गुणानुवाद कर पाबो? तभो ले कथे ना कि मति अनुसार राम गुण गावा। जेकर मति जइसने पुरथे ना, वइसने भगवान के गुण ला रखे के प्रयास करथे, वइसने आपे मन के द्वारा बताए हुए कथा ला आपे मन के बीच में परोसे के प्रयास करत हंव। कोनो प्रकार ले गलती होही, ओला अपने लइका समझ के क्षमा करहू। पावन कथा प्रसंग। राम राम कही राम कही, राम राम कही राम, तनु परिहरई रघुवीर विरह, राउ गयहु सुरधाम। परमात्मा राम जोन अयोध्या में जन्म लेके आइस, अवध, जिहां आराधना होथे, योग होथे, ध्यान होथे, यज्ञ होथे, अइसन अवध में पार ब्रह्म परमात्मा जन्म लेके आथे। काबर? काबर के अवध के तीर में सरयू नदी हे कथे। अउ सरयू नदी, जेन सरयू नदी ला भक्ति के प्रतीक कहे गे हे, अउ जेकर तीर में भक्ति रथे दाई हो, ओकर नजदीक में परमात्मा के अवतार होथे। तो आज अयोध्या में परमात्मा राम जन्म लेके आइस, जन्म लेके आइस तो सुघर जीवन यापन करत रहिस। जब परमात्मा राम के राजा बने के समय आइस, तो राजा दशरथ विचार करथे, जोन अयोध्या वासी मन विचार करथे कि राम ला अब राजा बना देना चाहिए। लेकिन एक झन ओकर विरोध कर दिस। कोन? कैकेयी, कि राम राजा नहीं होना चाहिए, राम ला 14 बछर बर बनवास होना चाहिए। अइसे दू ठन वरदान मांग दिस। काकर कना? राजा दशरथ कना। अउ वरदान भर के बात ला सुनिस कि मोर जोन महतारी हे, कोन? कैकेयी हे, वो कैकेयी महतारी हे, मोर जोन पिता हे दशरथ कना वरदान मांगे हे कि दू ठन वरदान, कि भरत ला राज तिलक अउ दूसरा जोन राम हे ओला 14 बछर बर बनवास। भगवान राम सुनथे ना, त वो सुनथे अउ अपन वेश ला बनवासी बरोबर रख लेथे अउ वन निकल जथे। परमात्मा राम वन जाथे। तो जोन अयोध्या हे, वो अयोध्या में सब के सब रोए ला धर लेथे कि राम झन जा, राम ते झन जा कहिके। राम, तोर बिना हमन ये अयोध्या में कइसे जीबो, कइसे रह पाबो? भगवान राम ला सबो के सबो, जोन भगवान राम के साथ में माँ जानकी हे, जोन लक्ष्मण हे, वो मन साथे साथ में जावत हे। सब कोई पूरा अवध में आज खुशी के माहौल रिहिस, वो खुशी के माहौल में सबो के सबो रोए ला धर लिस। थर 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 जोन आंखी के आंसू जो हे वो रुकत नहीं हे। एक झन डोकरा बबा लौठी टेकत टेकत आवत रहे। वहू सुनथे कि राम ला 14 बछर बर बनवास हो गे। जेन रस्ता में राम जावत रथे, जानकी जावत रथे, लक्ष्मण जावत रथे, वो रस्ता में बबा आथे अउ कथे, राम, झन जा राम, ये 14 बछर बर बनवास झन जा राम, ते कथे। काबर? ये 14 बछर ला तोर बिना हम कइसे रह पाबो, कइसे जीबो ये अयोध्या में? झन जा राम, झन जा। नानकुन लइका जोन हे वो भागत भागत बहुत सुनथे कि राम ला 14 बछर बर बनवास हो गे। तो वो लइका घलो कथे भगवान राम ला, राम झन जा, राम झन जा, बनवास झन जा, राम झन जा। काबर? तोर बिना हमला ये अंगना में, ये दुआरी में कोन खिलाही? हमला मया अउ दुलार कोन दिही? सबो के सबो दुखी हे। अउ जेकर प्रजा भर हा अइसन दुखी हे, ओकर दाई ददा मन कइसन होही गा? जरा विचार करके देखो। कहिथे घलो कि रथ हाँकेउ हे राम तना, हेरि हेरि नाही। अउ जाके बिकल पशु ऐसे, तो मात पितु जियही कैसे ऐसे। तो जेकर वियोग में पशु पक्षी मन रोए ल धर लिस, त जेकर दाई ददा के कइसन दुख होही गा, कइसन वियोग होही। त आज विही जोन ददा हे, कोन? राजा दशरथ, जेन राम राम कहिके तड़पत हे, फड़फड़ात हे कि कब प्राण जोन हे ये राम के बिना निकल जाए, ये राम नहीं हे ना तो मोर संसार में कुछ नहीं हे, जिंदगी में कुछ नहीं हे कथे। राम के बिना मोला जीना नहीं हे। देखो, बड़े बड़े विद्वान मन कथे, कि राम कोन हरे, पार ब्रह्म परमात्मा के अवतार। लेकिन जोन दशरथ के मृत्यु के कारण एके चीज होइस कथे। का चीज? कि दशरथ जो हे वो राम ला पार ब्रह्म परमात्मा नी समझिस दाई हो, भगवान नी समझिस। वो राम ला का समझिस? अपन बेटा, मोर बेटा राम, अउ मोर बेटा राम बिना मैं नी जी सकूं कथे। अउ जहां मोर आथे अउ तोर आथे, तहां का आइस? माया। अउ माया अइसन चीज ए दाई हो, जेन माया ये संसार ल पूरा नचा के रख देथे, मोर अउ तोर में। ये संसार मोर अउ तोर में पूरा नाचत हे। अउ ये माया कोन हरे? जेन माया ह हमन ल नचाथे, जोन मानव हे वो मानव ल नचाथे। अउ माया कोन हरे? जेन माया ल भगवान ह नचाथे। वो माया के ये संसार में अइसन व्याप्त हे, जेन माया ये संसार में हावे घलो अउ नइ हे घलो। अब तुमन कहू, ये कइसन कहवइया आय, जेन ह कोनो चीज ला हावे घलो कथे अउ नइ हे घलो कथे, ये कइसे हो सकथे? देखो, एक छोटे से उदाहरण हे। एक बेरा के बात हे, एक ठन गांव में सुघर बारी बखरी बोए रहे, बढ़िया बढ़िया फसल उगे रहे। तब वो गांव में एक ठन बेंदरा आगे गा। अब बेंदरा आगे तब बेंदरा भारी उत्पाती, बहुत नुकसान करइया। कोनो बारी बखरी बोए रहे ना तो पेड़ मन ल उखान के फेंक दे, जितना खाना नहीं उतना नुकसान करना। त गांव में मुनियादी करथे कि ये बेंदरा के मारे सबो के सबो परेशान हो गे गा, त ये बेंदरा ला जेन ह पकड़ही ओला इनाम दिए जाही कहिके। तो एक झन मदारी भी रस्ता में गांव ले गुजरत रथे, त ओला पता चलथे कि ये बेंदरा ला जेन ह पकड़ही ओला इनाम मिलही गांव वाला के तरफ से। तो वो मदारी कथे कि मैं पकड़हूं, काबर पैसा मिलही त पैसा घलो काम में आही, अउ ये बेंदरा पकड़ा जाही त बेंदरा नचाए घलो काम आही, दोनों प्रकार ले काम आही। तो जोन मदारी हे वो बेंदरा ल पकड़े बर उपाय करथे। जेन रुख में वो बेंदरा चघे रथे दाई हो, वो रुख के नीचे में चना ल सुघर फिजो देथे अउ ओकर नीचे में रख देथे, पेड़ के नीचे में। बेंदरा ह उतरथे अउ देखथे, अरे ये चना हरे, अउ चना हरे त ये खाए के चीज हरे। त वो बेंदरा ह खा के देखथे एक ठन ला, बड़ा सुघर लागथे, मीठ लागथे, अरे ये तो बढ़िया हे। फेर खाथे अउ अइसने खावत खावत पूरा चना ल खा डरथे। एक दिन के बात, दूसरा दिन का होइस, दूसरा दिन वो मदारी फेर ओतनी एकन चना रख दिस, अउ वो बेंदरा जेन रुख में चढ़े रहे वो फेर उतरथे, फेर चना ल देखथे, अरे चना बढ़िया लागथे, बढ़िया गुरतुर रथे, मीठ मीठ रथे। वो चना ल फेर खोलिस अउ फेर खाए धरिस। 2 दिन, 3 दिन, 4 दिन करिस वो मदारी वही उपाय। पांचवा दिन उपाय ल बदल दिस। का बदलिस? वो जोन मदारी हे, वो मदारी जेन रुख में वो बेंदरा चघे रहे ना, वो कना एक ठन हड़िया मंगवाथे। कइसन हड़िया? जेन हड़िया के मुहड़ा बिल्कुल सकेला, नानकुन। अइसन हड़िया बनवाथे जेकर मुहड़ा जो हे बिल्कुल सकेला। अउ मटका ला उही कना गड़िया देथे, अउ गड़िया के जेन चना रोज दिन बेंदरा ल खवात रिहिस ना, वो चना ला वो मटकी में रख देथे गड़िया के, जमीन में गड़िया के। अब जब छठवा दिन आथे त छठवा दिन वो बेंदरा देखथे, अरे चना, ये मदारी रोज दिन चना लाथे, अउ चना ला आज हड़िया में रख दे, अंदर में, हड़िया के अंदर में रख दे हे। तब वो बेंदरा जब रुख ले उतरथे ना, तब देखथे ये चना हड़िया में हाबे। तब वो बेंदरा हा वो हड़िया के चना ला निकाले बर हाथ ला डारथे। देखो, मुहड़ा सकेला हे बिल्कुल। अब हाथ ला डारथे अउ खबोस के एक मुठा जोन चना हे ओला पकड़थे। अउ कुछु भी चीज ला मुठा में पकड़बे त आकार बढ़ही कि नहीं बढ़े? मुठा में चना ल पकड़थे त मुठा जो हे वो बढ़ गे। त अब वो बेंदरा हा मुठा में वो चना ल पकड़ के निकालथे, त मुहड़ा त बिल्कुल सकेला हे, जेमे हाथ सीधा जा सकथे अउ उहां मुट्ठी बंधा के वापस नी आ सके। अब वो बेंदरा हा मुट्ठी में चना ल पकड़ के हाथ अटक जथे, निकाले के प्रयास करथे, बहुत निकाले के प्रयास करथे। त कस दाई हो, का वो बेंदरा ला कोनो पकड़े हे का? नी पकड़े हे। लेकिन ये बात जरूर हे कि वो बेंदरा ह पकड़ाए जरूर हे, फंस गे हे, पकड़ाए हे। कोनो पकड़े नहीं हे, तभो ले पकड़ाए हे। तो उही प्रकार ले माया होथे दाई ददा हो, माया। माया ह हमन ला पकड़े हे का? कोनो कहे कि हमन ला पकड़े हे, माया नहीं पकड़े हे, हमन माया ला पकड़े हे। मान लो जाए, काकरो थैली में 100 रुपया होही, उही माया हरे। त 100 रुपया कोनो जेब में होही, त वो 100 रुपया ह हमन ला कथे का कि भैया, ये पैसा तोर हरे, अइसे कहिके कथे का? दुकान वाला ल देबे, कुछ चीज लेबे त, ये ले भैया, ये सामान के बदला, त वो पैसा कही का, नहीं भैया, मैं ओकर कर नहीं जाऊं जी, पैसा कही का, मैं तोरे जेब में रहूं, मैं दूसरा कर नहीं जाऊं, कही का? नहीं कहे। वही माया हरे। हम कथन कि ये जेब में पैसा हे, वो काकर हरे? मोर हरे। त इही माया हरे। तो माया ला हम पकड़े हन, माया हमला नहीं पकड़े हे। जैसे बेंदरा हा वो चना ल पकड़े हे, अउ जब तक पकड़े हे तब तक फंसे हे, अउ जब वो चना ल छोड़ दिही तब वो बेंदरा छूट जही। त वैसने हमू माया ल छोड़ देबो त हमू छूट जाबो। त वैसने आज जो ना राजा दशरथ जो हे माया में फंसे हे। कैसन माया में? कि राम पार ब्रह्म परमात्मा के रूप में नहीं देखिस, राम ला कैसन देखिस? सिर्फ और सिर्फ एक पुत्र के रूप में देखिस, अउ पुत्र के रूप में देखिस, इही कारण ले जो दशरथ हे, वो दशरथ के आज मरना होइस। अउ वही मरना के कारण हाय राम, हाय राम, हाय राम, राम राम कही कही के अपन प्राण त्यागत हे। राम राम कही राम कही, राम राम कही राम, अउ तन परिहरेउ रघुवर विरह, राउर गयउ सुरधाम। हे राम, हे राम, हे राम कही के जोन दशरथ हे, वो दशरथ अपन प्राण त्याग दिस। बाबा तुलसीदास कथे कि जेन अंत समय में भगवान के नाम के सुमरन करथे, वो जीव के तरंत हो जाथे, वो जीव जो है पार ब्रह्म परमात्मा के पास चले जाथे। आवो, एक पावन भजन की कथा में यात्रा करबो। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। जेकर रथ के राम चलैया, तौने ला कोनी हरा सके। जेकर रक्षक हे रघुनायकी, तौने ला कोनी हमारी सके। बीच सभा मा द्रौपदी के, लाज ला कोनी बचा सके। अउ भक्त प्रहलाद ल होलिका मा डारे, एके रोम नइ तो जला सके। हाथी ला धर के मंगरी तीरे, पानी मा नइ तो डुबा सके। अउ जेकर रक्षक हे रघुनायकी, तौने ल कोनी हमारी सके। जेकर रक्षक हे रघुनायकी, तौने ल कोनी हमारी सके। ये गंवा गे राम पांच रतन के माला। ये गंवा गे राम पांच रतन के माला, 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 ये गंवा गे राम पांच रतन के माला। राजा साधु रंक भिखारी, राजा साधु रंक भिखारी, बड़े छोटे के बांटा। ये गंवा गे राम पांच रतन के माला, ये गंवा गे राम पांच रतन के माला। दरवाजा। फुलवारी मन के जंगल हे, लगे हे 10 दरवाजा, लगे हे 10 दरवाजा। फुलवारी मन के जंगल हे, लगे हे 10 दरवाजा, लगे हे 10 दरवाजा। फुलवारी मन के जंगल हे, लगे हे 10 दरवाजा, लगे हे 10 दरवाजा। चार दरवाजा आवागमन के, नइ हे जीव के आशा, नइ हे जीव के आशा। चार दरवाजा आवागमन के, नइ हे जीव के आशा, नइ हे जीव के आशा। चार दरवाजा आवागमन के, नइ हे जीव के आशा, नइ हे जीव के आशा। चार दरवाजा आवागमन के, नइ हे जीव के आशा, नइ हे जीव के आशा। आगी लगाथे ये बगिया मा, आगी लगाथे ये बगिया मा, माया वृक्ष के जाला। ये गंवा गे राम पाँच रतन के माला, ये गंवा गे राम पाँच रतन के माला। धरती मा तोर नजर नइ रुके, ऊपर मा हरियावे, ऊपर मा हरियावे। धरती मा तोर नजर नइ रुके, ऊपर मा हरियावे, ऊपर मा हरियावे। धरती मा तोर नजर नइ रुके, ऊपर मा हरियावे, ऊपर मा हरियावे। धरती मा तोर नजर नइ रुके, ऊपर मा हरियावे, ऊपर मा हरियावे। चना के रुख मा चढ़ के मन हा करमा ददरिया गावे, करमा ददरिया गावे। चना के रुख मा चढ़ के मन हा करमा ददरिया गावे, करमा ददरिया गावे। चना के रुख मा चढ़ के मन हा करमा ददरिया गावे, करमा ददरिया गावे। चना के रुख मा चढ़ के मन हा करमा ददरिया गावे, करमा ददरिया गावे। प्यास मरत हे हंस बिचारा, प्यास मरत हे हंस बिचारा, जइसे पिपर के डाला। ये गंवा गे राम पाँच रतन के माला, गंवा गे राम पाँच रतन के माला। प्यास मरत हे हंस बिचारा, प्यास मरत हे हंस बिचारा, जइसे पिपर के डाला। ये गंवा गे राम पाँच रतन के माला, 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 ये गंवा गे राम पाँच रतन के माला। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। तो सज्जनों, राजा दशरथ के भाग, जेकर आज जोन जनम हे अउ मृत्यु हे, दोनों ला सफल कर दिस। कहिथे कि भगवान के नाम में अउ भगवान के धाम में दू जगह अइसन हे, जे जगह मरे ले, प्राण ला त्यागे ले आदमी ला मोक्ष मिलथे कथे। एक तो धाम जिहां परमात्मा के वास हे, जइसे काशी हे, मथुरा हे, ये जगह में मर गे ना त आदमी तरंत हो जाथे, कतनो पाप करे रहे। अउ एक नाम, जोन भगवान के नाम ला जेन सुमरन करथे, वो मनखे के जोन जीवन हे, वो जीवन सफल हो जाथे, जोन मरन हे, वो सफल हो जाथे। काबर? काबर कि भगवान के जोन नाम हे, वो मोक्षदायी रथे, मुक्ति देने वाला रथे। इही कारण ले पहिली के सियान मन हा नाम ला रखे दाई ददा हो अपन लइका के, त काकरो नाम राम, काकरो श्याम, काकरो कन्हैया, काकरो कृष्णा, अइसे रखे। अउ आजकल के नाम में देखबे बड़ा विचित्र रथे। काकरो पिंटू, काकरो चिंटू। मैं ये सोचथों गा, वो नानकुन लइका हे त पिंटू, चिंटू कबो त बड़ा अच्छा लागथे, सुघर लागथे। अउ इही लइका कोनो पिंटू नाम रखे हन अउ सियान होगे, मान लो जाए 20-50 साल में, त सियान हो जाही त ओला पिंटू कबो, चिंटू कबो त बने लागही? नी लागे। अरे भई, नाम, भगवान के नाम जोन हे वो सदाबहार नाम, जेन हमेशा, जोन बालपन में नाम लेबो श्याम या कृष्ण, राम कहिके, त बालपन में घलो अच्छा लागथे, युवा अवस्था में घलो अच्छा लागथे अउ बुढ़ापा अवस्था में घलो अच्छा लागथे। अइसन नाम पहिली के सियान मन रखे। अउ आजकल के हमन फैशन में घूमत हन, फैशन में हमन सब कुछ ल भुला गे हन अउ सब कुछ ला आज गंवावत जात हन। अउ अइसन गंवात जात हन कि पहिली के जोन संस्कृति देख, जोन अवध में जोन राजा दशरथ हा जोन राम ला पइस, कइसन संस्कृति में? ऋषि संस्कृति में। राजा जनक हा माँ जानकी ल पइस, कइसन संस्कृति में? कृषि संस्कृति में। ये दोनों संस्कृति आगू लागू रहे, लेकिन आज के संस्कृति बड़ा विचित्र हो गे हे गा। हम बड़े के सम्मान नहीं कर पात हन। आज तो बड़ा विचित्र देखे ल मिलथे गा। पहिली के समय रहे जब मनखे हा ना घोलंड के पाँव परे, घोलंड के। ये जोन शीश हे ना, ये शीश हा जेकर पाँव परन ओकर चरण के धुर्रा जोन हे ये माथ में चटक जाए, अइसे घोलंड के पाँव परन। ओकर बाद जमाना आइस, आदमी के सोच बदलिस, त चरण ला छुए अउ चरण ला छू के माथा में ले जाए। ओकर बाद जमाना अउ बदलत जात। अब के समय में कइसन पाँव परथे, अरे नीचे चरण तक घलोक हाथ नहीं जा पाए, वो माड़ी तक रुक जाथे, अइसने पाँव परथे। त नीचे डहन डिस्काउंट, त ऊपर डहन घलो डिस्काउंट, ऊपर डहन माथा तक नहीं जाए, छाती तक रुक जाथे। कोन जनी इतना दूरी आए बर ओला का तकलीफ होथे, अउ नीचे में झुके बर ओला का तकलीफ होथे, अइसने पाँव। अब इतनी दूरिया नहीं रुके हे, पाँव परे के सिलसिला वो बड़ा विचित्र हे। एक ठन अउ बड़ा विचित्र किस्सा बतात हूँ। एक बेरा के बात हे, रद्दा में एक झन चेला जावत रहे, भगत ह। अब ओला जल्दी जल्दी में रहे, वो तो ओती ओकर गुरु महाराज, पंडित महाराज आवत रहे, अउ पंडित महाराज रद्दा में साइकिल ले आवत हे। तब भगत कथे, "अरे गुरु महाराज ला रोकहूं त बड़ा लफड़ा होही, मोरो काम रुक जाही, अउ गुरु महाराज के घलो काम रुक जाही। त कइसे करों, दोनों काम बनना चाहिए।" त वो चेला कथे, दोनों काम बनना चाहिए, त दुरिहा ले हाथ जोड़ के कथे, "पाँव परत हों महाराज, पाँव परत हों, पाँव परत हों," कथे दुरिहा ले, अइसने पाँव परत। त गुरु महाराज घलो कथे, "बेटा, ते अइसने पाँव परथस ना आज के समय में, अब अइसने पाँव परथस त वइसने आशीर्वाद घलो देथों," कथे। गुरु महाराज घलो साइकिल ला चला चलाते एक हाथ ला ऊपर करथे, अउ "खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो।" अइसन जमाना आ गे। अरे, जो लट्टू जलत हे, वो में एक कनी कोनो दुरिहा हो गे, तब लट्टू जलना बंद हो जाथे। तब बड़े के आशीष के जोन अपन शीश में नहीं आही, तब तक बड़े के जोन आशीष हे, वो आशीष नहीं लगे दाई ददा हो। तो संगवारी मन, घोलंड के पाँव नहीं पर सको, तो कम से कम चरण ला छू के अपन माथा में तो ले जाओ। ये संस्कृति बहुत जरूरी हे। आज स्कूल में पढ़त जरूर हे, शिक्षा जरूर मिलत हे, लेकिन जीवन में संस्कार नहीं आवत हे, अउ बिना संस्कार के सब अधूरा हे गा। आज राजा दशरथ, जेकर जीवन अउ मरण दोनों सुधर गे, काबर अंत समय में जेन, अरे मोह के कारण होय, माया के कारण होय, मोर बेटा के यदि मान के भी यदि राम के नाम लीस, तभो ले ओकर तरंत होगे, ओकर उद्धार होगे कथे। बाबा तुलसीदास लिखथे, "जियत राम बिधु बदनु निहारा, राम बिरह करि मरनु संवारा।" अंत समय में मुख में तो राम राम हवे, जेकर दृष्टि में घलो जेन राम हे, वो राम ह बसे हे, तो अइसन के उद्धार नहीं होही गा। अरे उद्धार तो वो राजा दशरथ हा, जेन पूर्व जन्म में मनु अउ शतरूपा के रूप में जब तप करिस, तिही समय भगवान ला अपन मांग के, अपन पुत्र के रूप में मांग के उद्धार कर डरिस, अपन पुरखा ल तार डरिस। कोन? राजा दशरथ, जेन भगवान कना इही वरदान मांगिस कि भगवान, आप मन मोर पुत्र के रूप में मोर घर में आवव, अइसे कहिके उही समय मांग डरिस। अब आज के समय मांगे ल कही नहीं आदमी ला, त बड़ा विचित्र विचित्र मंगइया मिलथे। आजकल हमला मांगे ल घलो नहीं आय गा। मंदिर में जाबो त बढ़िया धन दौलत दे देबे भगवान, गाड़ी बंगला दे देबे। एक ठन हार पहिने त बोला, कहीं चार ठन हार हो जातिस भगवान। ये कलयुग के मंगइया मन बड़ा विचित्र हे। कइसे विचित्र हे? एक बेरा के बात हे, एक झन 9 बरस के लइका रहय, अउ 9 बरस के लइका ला कोनो महाराज बता देथे, बेटा, ये संसार में भगवान के पूजा करबे। कोन भगवान के? भगवान भोलेनाथ के। यदि तप करबे, पूजा आराधना करबे, त ये संसार में ते जे कुछ भी मांगबे, तोला मिलही कथे। जो कुछ भी मांगबे। वो 9 बरस के लइका के मन में इही बात ह बइठ गे गा कि मैं जो कुछ भी मांगहूं, वो मिलही। त भगवान कना वरदान मांगे जाय कथे। त वो कपाट ल लगा देथे, वो कथे, मोला कोई मत उठाओ पूजा से, अइसे कहिके कपाट ल लगा देथे। वो घर के भीतरी में ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय कहिके जाप करे ल धरिस। वइसने वइसने अन्न पानी ल त्यागे, एक दिन, दू दिन, तीन दिन, एक हफ्ता हो गे, बिल्कुल उपवास होके ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय कहिके जाप करे ल धरिस वो लइका। एक दिन भोलेनाथ कथे, बेटा, अब्बड़ कठोर तप करत हे, त चल भई, वो बेटा ल जाके वरदान दे देथों, अइसे कहिके भोलेनाथ प्रगट हो गे गा। अउ प्रगट हो गे त कथे, बेटा, ते एतक कठोर तप काबर करत हस गा? तोला कुछ मांगे बर हे त मांग ले, एतक कठोर मत कर कथे। वो लइका कथे, भोलेनाथ, मोला एके ठन वरदान मांगना हे आप मन से कथे। वो कलयुग के लइका हरे देख, ये कलयुग के लइका, 9 बरस के लइका, वो कथे, मोला एके ठन वरदान मांगना हे आप मन से कथे, आप मन दुहू नहीं कथे। भोलेनाथ कथे, बेटा, मोर कर होही त जरूर दूहूं, काबर नहीं दूहूं? तब वो लइका के बुद्धि ला देख, वो लइका का मांगथे दाई हो? वो लइका कथे, भोलेनाथ, यदि मोला वरदान देना चाहतस ना, त ते मोला डीजे साउंड सर्विस दे दे कथे। डीजे साउंड सर्विस, जेमे ढकचिक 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 बाजही, त कूद कूद के बंगचिक बंगचिक नाचहूं कथे। मैं कूद कूद के नाचहूं, भगवान मोला डीजे साउंड सर्विस दे दे कथे। भोलेनाथ घलो कथे, बेटा, तहू बड़ा विचित्र मंगइया अस गा। ते मोला डीजे साउंड सर्विस मांगथस, कूद कूद के नाचहूं कहिके। बेटा, मोर कर डीजे साउंड सर्विस रतिस, त मैं डमरू ल बजा के काबर नाचतेंव कथे। मैं काबर डमरू बजा के नाचतेंव, मोर कर डीजे साउंड सर्विस नहीं हे कथे। अइसन ये कलयुग के मंगइया। अरे मंगना हे तो राजा दशरथ जइसे जेन पूर्व जन्म में जोन पुण्य करिस, जोन भक्ति करिस, वो भक्ति के लाभ आज भी मिलत हे। अरे युगों युगों तक जेन जनमानस ला लाभ पहुंचे हे, अइसन मांगे बर सीखन। आज जोन मानव में मानवता खोवत जात हे, आज परमात्मा के प्रति प्रेम हवे, परमात्मा ला पाए के सबके आशा हे। आज कलयुग में सब कोई अमर होना चाहत हे, महूं अमर होना चाहत हंव, तहूं अमर होना चाहत हस। सब कोई ला जिए के शौक हे, अमर होए के शौक हे, लेकिन सज्जनों, अमर होए के लिए अमरे ल पड़थे, अमर होए के लिए अमरे ल पड़थे। काला? ये आत्मा से परमात्मा ल अमरे ल पड़थे गा। भक्ति के माध्यम से ये आत्मा ले परमात्मा ल अमरे ल पड़थे। अउ अमरत अमरत कोनो अमरा गे, अमरत अमरत कोनो अमरा गे, त हो जाबे ते अमर, अउ नी अमरे स्थान भई तो मर। सबो चले के दिन मरना हे गा। तो राजा दशरथ अइसन मरिस, जेन समय में अपन हृदय में परमात्मा राम ला बसा लिस, अपन मुख में परमात्मा राम ला बसा लिस, अपन नयन में परमात्मा राम ला बसा लिस, तो अइसन लोगन के उद्धार होना ही होना हे, होना ही होना हे। आवव, एक पावन भजन फिर कथा में यात्रा करबो। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। भूख मरती मानी गली मा, मांगत भीख खड़े हे। बीच शहर बेईमानी सेठ के, भारी महाली अड़े हे। सच ल आज कोनो नी पतियावय, झूठ ल जग पतियाथे। घर घर म चोर के पूजा होवत हे, अउ साव ल सबो ल तिरियाथे। अइसन ये कलयुग हे गा, जिहाँ झगड़ा लड़ई माते हे, नान नान चीज बर। अइसन ये कलयुग हे, जिहाँ लड़ई अउ झगड़ा माते हे, अउ ये लड़ई झगड़ा ले विही बाँचे हे, जेकर ऊपर परमात्मा के आशीष हे, परमात्मा के कृपा हे, परमात्मा के आशीर्वाद हे। तो आवो, इही कलयुग के दर्शन एक माध्यम, भजन के माध्यम से। सियावर रामचंद्र की जय। देखो देखो संगवारी, कलयुग हा झगड़ा मतावत हे। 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 जुटे लबारी तोर संझा बिहनिया, जुटे लबारी तोर संझा बिहनिया, राम के ज्योति जलावत हे ना। देखो देखो संगवारी, कलयुग हा झगड़ा मतावत हे। देखो देखो संगवारी, कलयुग हा झगड़ा मतावत हे। जुटे लबारी तोर संझा बिहनिया, जुटे लबारी तोर संझा बिहनिया, राम के ज्योति जलावत हे ना। देखो देखो संगवारी, कलयुग